जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के व्लॉग में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज हमन हा फाइनली हमन घर ला छोड़ के जात हवन। कहाँ हमन नहीं जात हन, प्रिंस भैया मन जात हे। तो अभी हमन पूरा सामान ला देखो संगवारी हो, डालत हन गाड़ी में। वही हरे अन्नू भाई, प्रिंस भैया आत हे, दिखात हूँ आप ला। तो संगवारी हो, आप मन देखो कि अभी सामान ला अउ बचे हे, मन ला चढ़ाबो हमन ह। वहाँ दे हे सीआईडी अउ निशा दीदी हे अउ पंटर मन हेबे। तो अभी अतना कन जोरे हन संगवारी हो सामान ला। अउ संगवारी हो, हमन ह घर छोड़ के जावत हन, आप मन ला दिखात हवन, पूरा सामान मन लेगत हन ते वजह से। तो प्रिंस भैया ह वहाँ दे सामान देवत हवे। वो लुका गया वहाँ। देखना है, देख। संगवारी हो, ये हरे प्रिंस भैया। तो संगवारी हो, बहुत ही धूप लगत हे और फाइनली हमन हा सामान ला जोड़ डरे हन। अब हमन ह जाने वाले हन नया रायपुर, जैसा कि हमन आप जानत हो। हाँ, उहिचे शिफ्ट होत हन संगवारी हो। और मनीष भैया के जॉब लग गए हे। हाँ, तो इहाँ ल छोड़ के मैं जात हूँ। ये प्रिंस भाई भी अपन जॉब करत हे वहाँ रायपुर में। और ये हरे हमर राम राम, जोहार हो। गाड़ी मन ला एक से एक मॉडिफाई करथे ये लड़का हा, तो जरूर रहू संगवारी हो एकर कर, एकर ना। बदर के। हाँ, करीब बदर में रथे लड़का हा। हाँ, और ये दे पूरा सामान मन ह हेवे। हमन ह रायपुर क्रॉस कर डरे हन। संगवारी हो, अब हमन हा जावत हवन, ऊपर में बैठे हूँ मैं हा, और साथ में अन्नू भाई भी है हमन मन सा। तो देखो हमन कितना ऊपर में हन, मस्त हवा के मजा लेत हन। हमर जुगाड़, देसी जुगाड़, हाथ दे पीछे धरे हन संगवारी हो, हमन ह एला का कथे ला? दर्पण। दर्पण ला, दर्पण ला। तो संगवारी, हमन फाइनली पहुंच गए हन नया घर में। तो वो हरे हमर भांचा, वो हरे मोटी, और ये दीदी हरे हमर।